प्यारे बच्चों, आज इस सबक में हम उर्दू हरूफी तहज्जी की लिखाई सीखेंगे। आलिफ, आलिमद्दा, आलिफ, आलिमद्दा, बे, बे, पे, थे, टे, से, जीम, चे, हे, खे, दाल, डाल, ज़ाल, रे, ले, जे, जे, सीन, सीन, शीन, صاد، ضاد، طي، ظي، عين، غين، في، قاف، كاف، قاف، لام، ميم، नून, वाव, हे, हमजा, छोटी ये, बड़ी ये।